अस्सलामुअलैकुम राज्य में बोर्ड फुटसल मुबारक के अणक्याविस देतೊಳಗೆ चैंपियन ಕಂಡಳಿಗೆ ಮಿದಿ ತಾತೊಳಗೆ ತಾಶಿ ಮಿದಿಫಾವ್ ಕೊರಿ ತಿಮರ ಪುಷಿ ಅದಿ ಲಾಮತೊಳಗೆ ತಾಶಿ ಮಿದಿಮಾ ದಿಫಾವ್ ಕೊರಿ ಇಸ್ತು ತಾತೊಳಗೆ चैंपियन ತಿಮರ ಪುಷಿ ಅದಿ ಲಾಮತೊಳಗೆ चैंपियन ಇಸ್ತು ಮರಹಬಾ ದಂಡವಂ ತಿಮರ ಪುಷಿ ಮುಬಾರಕಗೆ ತಾಶಿ ತಾತೊಳಗೆ ತಾಶಿ ದಿಫಾವ್ ಕೊರಿ ಫೈನಲ್ ಗ ಕಿಂಬಿದುವಾ ವಾದಕ ದೇಂ ಏಕಕೋ ಮ್ಯಾಚ್ ಕಾಮಯಾಬ್ ಕೊಗೆ ಮ್ಯಾಚ್ ಗ ಪುರತಮ ಗೋಲ್ कामयाब कर दी तिमर पुशिंग अहमद अफलाज आदि पहुं किमिदो मोहम्मद शाफी लंडू जहां नतीजा हम कोरी एन में देवण पहार आदम नास्ती हुगे लंडू कोरी होदागे मुबारक के चैंपियन ता तिमर पुशि निवणी दीपाव कप्प फाइनल मैच के मोळु कोळंतरिय की मैच मोळु कोद्दी गोल कामयाब कोद्दी आदम नास्ती आदि तातೊಳಗೆ टॉप स्कोर की मैच गा किमिदोगे गोल कामयाब कोद्दी मोहम्मद शाफी तातೊಳಗೆ मोळु कोळंतरिय की तिमर पुशिगे अहमद अफलाज अदे फुटसेल तातೊಳಗೆ किंगे गोतुगा म्योति तिमर पुषि ए कंगे मी हम मिपार मुबारक के दीपाव कोरी अदे मेज प नम स्कोच पाह कोरी तिमन मिन एंगे मेज पासे हनवान कम उदगो मेच कम वेगेंदानी हास्त गोते ग प्रेशर हवर बोर्ड मेच कसे मेच वेगें दिए फाइनल मैच भी मैं दे असु में मैचो का बड़ा मिदी मावे का अतोड़ वाद वेरे कमो मीन प्रेशर कंत असु बड़ा दें लेबुण चांस कोलो नोनि में मिदी आई तंकळ उदगो एक मतिया इंगे आने यह ಈಸಿ ನು ಆನೆ ಮ್ಯಾರ ಝೋನದಾರ ಕಮೆಂಟ್ಸ್ ಮಿಯತಿ ಲಾಮುಗೆ ಹಮ ವಾರುಗದ ದೆ ಟೀಮ್ ತಾ ಮಿ ಟೀಮ್ ವೆಸ್ ವಾರುಗದ ಝೋನ ಕವಾಣ ಹಮ ಅವಗಣ ಹಮ ಮೆಚ ಕಪ್ಪ ಮೆಚ ಹಮ ರೆಡಿ ವ ಮುಂದಾನೆ ರಂಗಳು ಪೂರ ಹುಡುಕಂತ ಚರಂಗಳು ಅದು ಮುಬಾರತ್ಗೆ ಲಾಮತಳ ಬದಾರುಗ ಇಷ್ಟು ನಿದಿಹಾರುಗೆ ಚಾಂಪಿಯನ್ ಎಮಿ ಹಮಿ ಪಾರ ತಾಶಿ ದೀಪಾವ ಕೋರಿ ಹಮ ವರಂ ಒಂದಗು ಫೈನಲ್ ಕಪ್ಪ ಹೋಗ ಪೆನಾಲ್ಟಿ ಶೂಟ್ ಔಟ್ ಗ ಪುರಿಯಮ ವಾಗುತ ಹಮವಿ ಏಕೆಂ ಏಕಕ್ಕು ದೆ ಟೀಮ್ ಇಬ್ಬರು ವೇಗಂ ಪುರಿಯಮ ವಾಗುತ ಗೆtere ಪುರತಮ ದೀಡುನೆಗಿ ಗಮುಂ ಎ ಅಹಮದ್ ಅಜ್ವಾದುಗೆ ಗೋಲು ಹೆಂಡಮ ಇಸ್ತುಂ ಅಲಿ ಹುಮೇಜ್ಗೆ ಗೋಲು ನತೀಜಾ ಹಮ ಕುರ್ಮ ಪರುಗ ಪೆನಾಲ್ಟಿ ಶೂಟ್ ಔಟ್ ದಿಯೆ ಜಿಮ್ಲ ಹತ್ತಿಂಗ್ ಹಾಯಕುಂ ಪುರಿ ಹೋದಾಗೆ ಮುಬಾರತ್ಗೆ ಲಾಮತೊಳಗೆ ತಾಶಿ ಇಸ್ತುಂ ದೀಪಾವ ಕೋರಿ ಆ ಫೈನಲ್ ಮ್ಯಾಚ್ ಗೆ ಮೊಳು ಕೊಳಂತರಿಯಕಿ ಇಸ್ತು ಟೀಮ್ ಗೆ ಅಲಿ ಹುಮೇಜ್ ಅದಿ ಮುಬಾರತ್ಗೆ ಟಾಪ್ ಸ್ಕೋರ ಹೇಗೆ ತರ ಮೊಳು ಕೊಳಂತರಿಯಾಗೆ ಮಗ ಮಿಹೋದಿ ಇಸ್ತುಗೆ ಅಲಿ ಮೀಸಾಗ್ ಈಶಾ हम फुर्ता में अल्हम्दुलिल्लाह हम फुर्ता में बेनो में टारगेट में हासिल हुए दो फुर्ता बेनो दे हम आतोड़ तशना गाए अल्हम्दुलिल्लाह फुर्ता हम आतोड़ तरी मिने गुने मैचो असलो ही कुरी बराबर हम टाफु दे टाफु टीम का दकोला से मिने कुन्ने kan दाने का मिने को तेदो एका हम ही कुरी बराबर हम रंगलो फाइट है दिन जोन विष्टान हम फहार को मैच नगा अंदा विष्टान यही टारगेट के जोन पूरा नगाने फहार को मैच हम फहार को मैच का विष्टान फुर्ता मी हम वर बाद वेर दे मैच पहुगा अनिका इस्तमा दे तोळगे चैंपियन टीम कंडलिगे दिए दे टीम बेतळ में मरहबा दन्नो